जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन संझा के खबर मा। छत्तीसगढ़ म बारिश अउ ओला, बढ़िस ठंड, 1000 क्विंटल धान भीग गइस, कोंडागांव म गिरिस ओला। छत्तीसगढ़ के अधिकारी कर्मचारी बर नवा आदेश जारी, वर्क फ्रॉम होम के जरिए करना होही काम। छत्तीसगढ़ राज्य सूचना आयोग म अब ऑनलाइन होही सुनवाई, कोरोना के वजह ले बाहरी व्यक्ति के प्रवेश म प्रतिबंध। नवजोत सिंह सिद्धू बोलिस, कांग्रेस हाई कमांड नइ बल्कि पंजाब के लोगन चुनही मुख्यमंत्री। भारत रत्न लता मंगेशकर कोरोना संक्रमित, आईसीयू म भर्ती। कश्मीर घाटी म पड़त हे कड़ाके के ठंड, गुलमार्ग में तापमान 0 ले 10.6 डिग्री नीचे पहुंचिस। चीन म फेर लगिस लॉकडाउन, घर के अंदर बंद लोगन के संख्या हुइस 2 करोड़ के पार। मुजफ्फरपुर कोर्ट म सीएम नीतीश कुमार के खिलाफ शिकायत, राज्य सरकार म वादाखिलाफी के आरोप। कर्नाटक म कोरोना नियम ताक म कांग्रेस नेता सिद्धारमैया अउ डीके शिवकुमार ह पदयात्रा म लीस भाग। निर्दलीय विधायक अउ मंत्री गोविंद गौड़े ह दीस इस्तीफा, भारतीय जनता पार्टी म होही शामिल। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू और नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।